जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब के चैनल राजमनी सीजी ब्लॉग में। आशा हे संगवारी हो आप सब बने बने होहा, हम मन बढ़िया हन। तो संगवारी हो, अभी शाम हो गए हे, शाम के मैं हा कुंदरू काटत हूँ सब्जी बनाए बर। अभी बर्तन नहीं धोए हूँ, एक दो ठो बर्तन हर हवय। बोलो बोलो कुछ, लइका मन साइकिल चलाए बर गए हे गली कती। का तो गाना गात रहे, फिर वापस चल दिए का? हेलो, आवाज। नदिया ह कैसे बाढ़ नहीं आवत, अरपा नदिया ह? इसका बड़े नदिया तबो का लगात हे? अंदर में लगा ना, ऊपर ह दरद थोड़ी देवत, अंदर ले देवत हे भाई। सड़हा दांत ह, वही ह सूजन हे। ये दे पक गई हे। बारी के साग सब्जी टोरे लगे हवे, नहीं तो टोरबे त कतका बढ़िया शौक से टोर, अच्छा लगथे। दीवाना में तो कतका टोरे मजा आए। करेला ला। करेला, कुंदरू। कुंदरू मिलत रहिस, बिही एको ठक मिल जात रहिस हे, मुनगा भाजी तक मिल जात रहिस। कुंदरू तो शुरू से रहिस, करेला तो बाद में अपने अपन जाने। अति खाए करेला तो बहुत। ओमा तो एजा मुसवा कस छोटे छोटे बाल का कतका कतका टूटय। हव, कुंदरू भी ओकर वीडियो तक बनाए बनाए डलाए हे। कुंदरू सबसे ज्यादा, कुंदरू का शुरू से रहिस। हैं, बिही पेड़ में, बिही हे एमा। कुंदरू ना, मुनगा। वो राव रहे। हव, हव, डलाए हे भाई वीडियो। अउ कुंदरू ऐसे नहीं, बड़े बड़े कुंदरू। ये माने छोटे हे देसी, वो हाइब्रिड रही। नहीं, वो रही, वो देसी। वो एक आए वो छोटे। बड़े बड़े रहत रही। मरघटिया में एक बुआ है, जहाँ ऐसा है जैसे कुंदरू। एकरो नार हती फैलथे। नींबू में लाल डाल दो का? का? वही कुंदरू ला। तो ये दे गर्मी बस में पड़िस हे धूप ह। तहाँ देखबे बरसात में पूरा छाँवे छाँव रही, सब कतिल छाँव। इधर दे मेर के ये हली में कट गे ते मेर रहा दे मेर त दुआरी मेरे जा धूप रही। तब वो देख घर के है हो जाता है छाँव। अरे ऐसे नहीं है, लिंटर है, ये तो चक दे के। जब ले ऊपर ह बने हे, तब ले सुहाय नहीं, चढ़े त नहीं मिले, नहीं टाइम पास शाम के जा टहर, चाहे बिहन्ने ले, तो ऐसे रही। सामने में पड़ा है मस्त। अब ओतका दूर है ऊपर में, अंधियार में को हिम्मत नहीं हो जाए के। बाहर में तो लाइट लगे, अंदर में लगे। कसनहो बाहर में लगे रहा है। एहू पक गे हे, ऊपर ले दिखत हे। आज के बाद सब रूपा की चड्डी पहनेंगे। रूपा कौन? रूपा क्या पहनेगी? सब्जी ला काटे के बाद एक घर में किचन में आ गए हवा और ये दे मैं हा भूंजे लगे हूँ सब्जी ला। और थोकन संगवारी हो दे एला का कहिथे, पेंदा बनाए हव, देख के रख दिखात हव। फल्ली दाना भूंजे हन संगवारी हो। ये फल्ली ला ऐसे मतलब मूंग के साथ में भिगो के खाए बर लाए रहिस हेवय, लेकिन ये ह भिगोए में अच्छा नहीं लगत हेवय। अब बहुत दिन के माढ़े रहिस हे, हवय अभी भी बने कन हेवय। अरे भूंजत हव मैं ह कुंदरू ला, थोड़े कन हेवय है ना, आलू डाल के बनात हव। अउ दाल हेवय बने चकन तेकर सेती, त एला संगवारी हो अइसने भूंज के आप देखे हैं, पहली बार देखत हव, मिठात हे कि नहीं। लइका मन ल देहा, अभी साइकिल चलाए बर गली गए हे, त दे क्रंची हो गए हे बढ़िया। ये दे निकलत हे एकर छिलका ह। तो संगवारी हो बने लगत हे, एदा भूंजे हव त अच्छा लगत हे। एदे आधा अधूरा अभी प्याज बस डाले हव, अउ आलू ले दे भूंज के निकाले हव संगवारी हो। एकर फोन आ गए कि गार्डन जाबो चला कहिके, तो जात हव अब गार्डन, आके फिर भूंजिहा संगवारी हो। अब बहुत भूख लगत हे, वही फल्ली धर के जहाँ के सोचत हव, देखत हव नहीं धर के जाऊँ, वही कुछ खाहूँ भेल उल। त अपन से बाद में मिलहूँ संगवारी हो, है ना। गार्डन उर्डन जाए के बाद, काबर के नाइटी नहीं पहने हंव, तो ओमन का कहिथे, नदिया कति लाथन कहिसे, जाथों जल्दी जल्दी से कपड़ा पहन लेथों अइसने। त मैं ये जल्दी जल्दी हो गए तैयार संगवारी हो, जाथन अब हमन गार्डन, देखत हन कौन गार्डन लेके जात हे। चलो, ये दे आथे पीपर कति ल मुड़ के। हमन गार्डन पहुँच गेन। ए दे लइका मन खेलत, संझा बेरा अब्बड़ भीड़ रहिथे। अउ ओ दे हवय एकर पापा, दिन भर मोबाइल के आशिक। ए दे दिन भर फोन में बात करही, एक तो नेट देखही बस। एमा ले मत कूद अक्षत, लाग दे, देख ए ह देबू कहाथे, मैं ह स्टंट दिखात हंव तोला कहिके। झूलत हे, गिरे त मोटू। त एक गार्डन में कई पइत आ गए संगवारी, 27 को लेके आवे। महाबली, बाहुबली, महाबली, बाहुबली। बस करो। इधर ए हवच। नहीं तो तुम लोग अभी इस साल बंदर जैसे मत देख अक्षत। संगवारी हो, हमन आ गएन घर। लइका मन मुँह हाथ धोवत हेवय, गर्मी खेलिन अब्बड़ हेवय, खेलथे फिर मन जाथे तहाँ। तो मैं आधा एदे छोड़ के गए रहेंव, आधा अधूरा, तेन मैं अब बनाहूँ। तो दाल बचे हे, तो सब्जी रसा बनाहूँ। अउ भात हे, थोकन बस बनाहूँ भात के संगवारी हो। तो संगवारी हो, ये चपड़ चपड़ हमेशा करत रही मोटू भैंसा हा। मम्मी, लाइट जला लो ना। तो सामने कैमरा में लाइट नहीं जला अक्षत। तो मोर खाना बन गए हे रे। अब मैं जात हूँ घर में जाहूँ और एक ओकना, मतलब पहले खा ले हूँ, ओकर बाद फिर एला पढ़ाहूँ संगवारी हो, अक्षत ला, अक्षत देबू दोनों ला। तो आज के ब्लॉग वीडियो यहीं तक रखत हूँ। वीडियो अच्छा लगिस होय तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर देव। मिलबो कल दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि संगवारी हो, अपन अपन ख्याल रखिया।